छो आहिनि एॾियूं गुमशुदगियूं, छो आहिनि एॾियूं गुमशुदगियूं, छो पंहिंजी धरती वेढ़ा वण पिया ख़ौफ़ जी खाई मंझि ॿुॾनि वया काॾे प्यार सनीहा वया काॾे प्यार सनीहा ऐं छो पंछी लामन ते न लुड़नि छो अख अख में को उल्को आ छो अख अख में को उल्को आ छो जिब जिब जोरन खाधी आ या काॾे सुबुह सवेरा सभु या काॾे सुबुह सवेरा सभु छो देस ते छायल आंधी आ छो अॼु बि सिंधु माता जो आ नारो हण ॼण मौत वठण ऐं जेके क़ौमी कुंदर था ऐं जेके क़ौमी कुंदर था हिन कूड़े मूड़े सिस्टम खे था मज़लूम लाइ तोक चवनि ऐं देसी सभिनी दलालनि खे ऐं देसी सभिनी दलालनि खे हू कायर था बेटोक चवनि से पंहिंजे घर ऐं प्यारनि खां से पंहिंजे घर ऐं प्यारनि खां चुपचाप में ईअं था खपिजी वञनि जो पाक वतन सां प्यार कंदड़ ऐं मासूम परंदनि जहिड़ा माण्हू गदार ऐं दहशतगर्द हुजनि इंसाफ़ जी देवी तोप हेठां इंसाफ़ जी देवी तोप हेठां चुपचाप सुतल आ सदियुनि खां उन कारण कीस कलूर थियण हिन मुल्क में आ मामूल बणियो जे हक़ जो होको आम कयो सो जगले आ बहलोल बणियो ए देश मुझे जा कलम धणी ए देश मुझे जा कलम धणी बस जाग ऐं जाती पाए अंदर अॼु तुंहिंजे कोरे कलम ते छो लालच जी कट चढ़ी वई आ अॼु तुंहिंजे कोरे कलम ते छो लालच जी कट चढ़ी वई आ लिख कलम धणी लखवार वरी लिख कलम धणी लखवार वरी जित नंगन दंगन जी गुमशुदगी मामूल हुजे हिक रियासत जो छा हुन जो नाम आज़ादी बस जाग जाती पाए अंदर अॼु तुंहिंजे कोरे कलम ते छो लालच जी कट चढ़ी वई आहे छा हुन जो नाम आज़ादी।